यो भाई छोरो, सन 2016 में मैं एक रोड बनाया करदा भाई, झज्जर तै फर्रुख नगर का रोड होया करदा भाई, फोर लेनिंग करया करदे, ओड़ै पड़या करदा अपणा सहवाग भाई का स्कूल। उस स्कूल के बारणा आगै भाई कई कई घंटे हम न्यून तै न्यून हांडे जाया करदे, मखा के बेरा भाई किस दिन सहवाग भाई तै मुलाकात हो जा भाई, लेकिन ओड़ै 6 महीना ती कदे मुलाकात नहीं हुई, अर भाई मुलाकात हुई तो आज इसी हुई। ब्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई किसी क्या मुलाकात हुई। पहले एक बार दिन के हैंडल मार ल्यां भाई, सूते उठते तड़के तड़क भेज देते हैं नमन सर नै, मखा भाई जा भाज के तू चाह के ल्या दो कप पकड़ के। देता है भाई नमन चाह के दो कप पकड़ के भाई। उसके बाद बाथरूम में एक था अर माणस तीन थे भाई, आखिरी में कुर्बानी आपां नै दे दी। मखा भाई थम जाओ फटाफट नहा धोई कर ल्यो, उसके बाद ब्रेकफास्ट वाला कमरा में चले जाओ। मेरा तो मखा रोज का काम हो रहा है भाई, थमनै बड़ा लंबा टाइम मिल जाएगा भाई, भेज देता हूँ इन्हां दोनों नै। उसके बाद मैं बड़ जाता हूँ बाथरूम में, नहा धोई करता हूँ भाई, बाहर लिकड़ के देखा तो चप्पल थी नहीं, नमन पहर गया। टाइम हो लिया था 11 बजे के आसपास का भाई, शनिवार नै अर एतवार नै भाई ये लोग 11 बजे ती चलाया करें ब्रेकफास्ट भाई। नमन नै लगाता हूँ फोन, मखा भाई 8:30 बजे गया था, किमे भरया के पेटा सा? बताता है नमन, बोला डैडी मन्नै तो खा लिया, मम्मा खातर सौदे सपटे ल्याऊं। मखा ठीक है, तो भाई आड़ै आ जा, लिफ्टां धोरै खड़्या हो, फटाफट चप्पल दे दे मन्नै भाई। लिफ्टां धोरै चप्पलां की अदला बदली करके भाई मैं पहुंच जाता हूँ फिर अपणा खाणा खाण खातर ब्रेकफास्ट। आते झटपट भाई पांच सात सौद्यां का ऑर्डर कर द्या, अर गपड़ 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 भाई करीबन 11:30 बजे ती भाई सारे सौदे के सींग समार कर एक एक कॉफी के कान पकड़ के निकल देते कमरे की तरफ वापस। आज मेरा जल्दी जाण का प्रोग्राम था भाई, 12, 12:30 बजे मन्नै लिकड़ना था। बताता हूँ लुगाई नै, मखा न्यू न्यू करके आज दो मैच है भाई, जल्दी जांगा मैं। लेकिन आड़ै लुगाई के बेचारी के टेंशन हो रही थी, बोल्या साबत दिन क्यूकर के कटेगा, मैं तो कसूती ए बोर होगी भाई जिंदगी में, आगे तो आऊं मैं कोनी बम्बई किसे भी हाल में। लो मखा कोई ना भाई, तू अर नमन है किते हांड आइयो भाई, माल मूल में हांड आइयो, शॉपिंग शॉपिंग कर लियो भाई, अटरम सटरम अपणा दाएं बाएं घूम लियो भाई, उसके बाद करके भाई निकल लेता हूँ। डैडी मिल जाता भाई म्हारा बहुत ही प्यारा बड्डा भाई अनिल चौधरी मिल जाता भाई, रास्ते में बताता भाई किस किस के मैच है भाई, क्यूकर क्यूकर के के प्रोग्राम भाई, दोनों जानकारी दे देता भाई। आज दो मैच होणे थे। पहला मैच था भाई साउथ अफ्रीका का अर जिम्बाब्वे का भाई, जिसतै म्हारी सेहत पे कोई घणा सा फर्क नहीं था। मखा भाई दूसरा मैच, बोला दूसरा मैच बहुत ही ज्यादा अर्जेंट है भाई, न्यू मान ले क्वार्टर फाइनल मैच है। भारत का अर वेस्ट इंडीज का दूसरा मैच था। मखा भाई कसूता है खड़तले लठ बाजैगा भाई, एक नंबर के छोरे हैं, दोनों की दोनों टीम बढ़िया थी। बतलाते बतलाते करीबन भाई आधा पौणा घंटे में पहुंच जाते हम लोग सीधे स्टूडियो के ऊपर। ओड़ै जाके अपणा बैठे थे भाई, प्रोड्यूसर भाई बैठे थे, उननै जाते ज्ञान का सवाल ला दिया भाई, क्यूकर क्यूकर के के होणा भाई, एक एक बात बता दी खोल के। सारी बातां नै सुण के भाई बाहर नै लिकड़ आया था, फोन आ जाता बहुत ही प्यारे बेटा नन्ना शैतान का, बोला फूफा जी न्यू न्यू करके हम जाण लाग रहे हैं जयपुर भाई, थम न्यू क्यां करो ना जयपुर की फ्लाइट पकड़ लो अर तो कट्ठे चाल पड़ांगे। या बात भी ठीक बताई। मखा भाई अपणा तो वो ही भाड़ा तोड़ा लगणा, कम तै कम आगे का भाड़ा तो बचेगा भाई, दिल्ली तै लेके हिसार तक के टैक्सी के रुपये तो कौन टकेंगे, न्यू का न्यू कर देता हूँ प्रोग्राम। आज आला मैच खत्म होए पाछै भाई तीन मैच रह जाएंगे, सेमीफाइनल, फाइनल भाई, बीच में अपणा होली आणी है भाई, फाग आणा है। मखा भाई न्यू क्यां करां भाई, म्हारी दे दो छुट्टी, मैं जांगा आज। बताता हूँ प्रोड्यूसर भाइयां नै, मखा भाई न्यू न्यू करके लुगाई का भी जी नहीं लाग रहा भाई, नमन के भी स्कूल लागणे भाई, म्हारी राम राम कर दो भाई। प्रोड्यूसर भाई बताते हैं, बोले भाई साहब साउथ अफ्रीका के मैच में आप कोन थे भाई, हम मैच हार गए। बताता हूँ प्यारे भाइयां नै, मखा भाई सूत बैठे की बात तो अगर कोई दिक्कत आली बात नहीं, मैच जीतो, आगे का टेंशन ना ल्यो भाई, मेरे साथ मत जोड़ो थम इसी इसी चीजां नै, मेरी राम रामी कर दो। जाते हैं प्यारे भाई भाई, मेरी टिकट बनवा देते हैं भाई, साथ साथ रिक्वेस्ट करता हूँ, मखा भाई लुगाई की भी बनवा दो भाई, म्हारी कट्ठी सीट हो जाएगी। बताते हैं प्यारे भाई, बोला जी 9400 रुपया में टिकट बणा है जयपुर की। जाओ मखा यारो, मन्नै सवेरे सवेरे देखी थी भाई, 6000 के आसपास टिकट थी। बोला भाई साहब आप चेक कर लो, उसके बाद देखता हूँ भाई 8400 रुपये लागते हैं। मखा रहण दो भाई, 1000 रुपये घाटा लाग गया, मैं ही बनवा लूंगा। बनवा के नै टिकट भाई, पहला मैच हो जाता है शुरू भाई, बैठ कर लेते हैं कमेंट्री का एंजॉय भाई। पांच पांच और कमेंट्री बोलनी थी, मैं अपनी बोल कर चला जाता हूँ भाई। चाय पाणी लेते हैं, स्नैक्स लेते हैं, न्यू है मौज मौज में। कद में का पहला मैच खत्म हो जाता है, बेरा नहीं पड़ता भाई। उसके बाद हो जाता है मेन मैच शुरू भाई, भारत का अर वेस्ट इंडीज का। पता चलता भाई हमारा बहुत ही प्यारा बड्डा भाई भाई सहवाग आ रहा था हमारा साथ कमेंट्री करण खातर आज। मन ए मन सोचता हूँ भाई, जोण से भाई तै फेटण खातर घणी हाण ती बाहर खड़े रहे भाई, वो भाई आज हमारा साथ कमेंट्री करेगा भाई। कसूते करम खुल गए थे, मखा आज तो ल्यांगे जी से कर डाले। समारा तो ही बनाओगे छोरे समार समार, सुक्का नाम समारे है, समार जोसेफ। हाँ तो भाई, 195 रन न्यू थोड़ा ना चेज होंगे। संजू सैमसन लाग रहे, न्यू चला, न्यू तड़के को लाग रहे, तड़के को खेलण लाग रहे, वो 50 पे पहुंचे हैं। घणी कसूती बैटिंग करी आज तक। दूसरी ओर पे की प्रेशर आणा ना दिया एक किले ने कति। कति भाई साहब लामणी सी कर दी इसने तो, एक बाटे तै ना करड़े हाल जुट रहा है। रेल चालती चालती भाई पटड़ी पे तै तले उतर गया तो चाला ही पाट गया भाई। अपणा चौधरी साहब बहुत बढ़िया फॉर्म में चालण लग रहा था, आवश्यकता थी इसकी आड़े, बढ़िया शॉट दिखावे यार, लेकिन बात बनी नहीं। मैं तो कहूँ था एक शॉट की जरूरत ना थी, संजू सैमसन ने बस स्ट्राइक लेके देता रहा, जब तक वो खड़ा था एक एक रन दे के उन्हें स्ट्राइक पे ले आया जाए, वो ही मारे जाए, फिर बाद में जरूरत पड़े जब मारे सूर्य कुमार यादव। बट के कर सके भाई, होनी ने कौन टाल सके है। जिस तरह ये कैच पे टूट के पड़ा है, जिस तरह जाट मिठाई पे टूट के पड़ा है ना, न्यू टूट के पड़ा है, जित भी गिंडी जा लपक ले, छोड़ते नहीं है कति। जिस तरह जाट ढूंढ लिया आज, के मीठे में के था आज? न्योंदा ठा जाओ या ले, तीन टेम का तो खाणा छोड़ दे अगला। मैंने पूछो आज मीठे में था के? आज गुजिया थी भाई साहब। गुजिया थी। या मिठाई म्हारे समझ में नहीं आती, हम बर्फियां तै आगे बढ़े ही नहीं। लाडू। हरियाणा। लाडू और बर्फी। हाँ, खोए वाली बर्फी दीख जाओ भाई, सारा देश जूती काढ दे अपना। यो ठा गया माल। मन्ने राठ साहब देखे थे, अब एक दिन लाडू भी दो गोज में घाल के लेके जाने लगे। अर वो मंगलवार ने बूंदी क्यों छोड़्या रो? बूंदी भुजिया भाई, वो तो अपना कदे का ही खाना है। टोटे का जो होया करे ना व्यंजन, उसने आपां कह सकां। शुरुआत में अपन देख्या भाई, दो तीन भारी छक्के मारे थे पहुंचते छोरे ने, अर आड़े खोल सका हाथ, लेकिन भाई साहब कितने कितने जो ये विकेट जा रही है ना, ये पूंजड़ पे पां धर रही है। भाई जी, अगर विकेट जा रही है, उन्हें देख कर रोकण लाग गए ना, तो फिर ये जो 10 की रिक्वायरमेंट रेट है, 11 की होगी, फिर 12 की होगी, और फिर पाछे फिर घणी दिक्कत आ जाएगी। यो ही मौका है। ब्याज ना लगता लारा तारे जा तो ठीक है। कत्ती हो जो वेस्ट इंडीज का भी तो मौका न्यू लाग गया था, जब अर्शदीप सिंह के ओवर में 24 रन आए थे, उड़े तो मैच पलटा था, जब 195 तक पहुंचे थे। ये भी एक ओवर ऐसा इंडिया का भी आओ जिसमें 15-20 रन आओ, उड़े मैच पलट जाएगा, फिर आसान सा हो जाएगा भारत ताईं। वो जो भाई साहब आपने कह रहे थे, बोला, "क्यूकर बूढ़ी फूक के बैठ गए?" इस छोरा ने एक मारण दे रे भाई, सारी बूढ़ी चिता पे खड़ी हो लेंगी। आगे मौजूद है भाई, लोट की उल्टी है। ठीक है भाई जी, राम राम। राम राम, कोई ना, बस चिंता ना करो। बाट देख रहे थे भाई छोरे की, इसकी या पारी, एक लंबी पारी, आड़े मौका है भाई, सेंचुरी भी छोरा गढ़ सके। एक नंबर की परफॉर्मेंस शुरू तै दिखाण लाग रहा है। सुत्ते उठते खड़ा हो लिया था क्रीज पै, करियो ले कटाका सीधा देख, कोई नहीं रोकणिया भाई, सीधी बॉल सेकंड के सामने, गोली गेट बाउंड्री ते पार। बोला कती सूत का निशान बना ले, सूत के निशान पर सूधी सूधी है। अरे एक नंबर का चौका, जिस चौके छक्के की ईब जरूरत पड़ रही है, वो का वो सारा का सारा बोझ संजू ने अपने कांधा पे ले लिया है। अरे भाई साहब, इसे इसे चौके के गेड़े देने चाहिए, बाबा का गाडा तो खींच के ले। आड़े आवश्यकता है, बस जरूरत है सैमसन का साथ देने की। और तिलक न्यू बोला, भाई भतेरा एकला बाज लिया, चल मैं भी दो एक डंग तेरा साथ टेकूंगा। कटाकेदार छक्का धर दिया है। भाई साहब की ललक थोड़ी घणी रवे है, इनका थोड़े में जी नहीं भरता, इन्हें फालतू फालतू चाहिए। चौके गेला भी एडजस्ट कर लिया। थप्पा माड़ा सा ही गैल ने खाया है, दिखा छक्का वर्गा था, कोई ना चौका है पर छक्का वर्गा चौका है। बोला हमारा भुरभुरा स्वभाव है, इसमें भी एडजस्ट कर दिया है, कोई दिक्कत ना है। पर भाई साहब ये दोनों कहते गाड़ी चाल पड़ी है, रेल ने सीटी मार दी है, बोला ईब कोई भी रुकण वाला काम रह नहीं रहा है। लगातार चौका ने देख के भाई हाथ पां कितने कितने फील्डरां के भी फूल गया, तले तो जमा टांगा के बीच में तो काट के पार होगी। कितना नहीं समझ में आई, बाल पड़ा कड़ा है, पकड़ू कड़ा है, हाथ किते थे, बाल किते थी, अरे निशाना बैठा नहीं बीच में के चौका, आहा, गिरड़ गया बेचारा। आड़े तई के जो हमने लक्षण दिखण लाग रहे हमारे छोरा के, न्यू मान ले टिकट खिड़की में हाथ दे दिया, पीछे अगले कानी पकड़ा दिए हैं, बस कटाका उठ के हाथ में आनी बाकी रह रही है। तिलक वर्मा के बैट ते 16वां चौका है, उस पर लिखा आया जब कहिए मन और मैं खामखा क्यों मेरे वो तो काम जा रहे। आपां तो न्यू चाहवांगे पे ज्यादा से ज्यादा ओस आवे, बॉलरां का समस्या बने, फील्डरां का समस्या बने, लेकिन कोई दिक्कत वाली बात नहीं, ना होगी तो भी अपने बैट्समैन समस्या बना देंगे। इसने न्यू मत मानिए हुड्डा खाली कलकत्ता ते या बंगाल ते लोग है, पूरा ऑल ओवर इंडिया ते जहाजा में बैठकर, रेला में बैठकर कसूती मारा मारी हो रही टिकटा की, भरया खड़ा है यो, लोग बाहर पाओगे। कती भाई साहब, आपने भी तो दी थी दो आज किसे ते। ठेका ठाया गया, गलत खड़ा है यो, लोग बाहर पाओगे। कती भाई साहब, आपने भी तो दी थी दो आज किसे ते। ठेका ठाया गया गलती ते। बड्डे आदमी, बड्डी कहानी, बड्डी सोच, बड्डे कारनामे, बड्डे मुकाबले की बड्डी टिकट पहुंचा दी। वाह जी वाह। चलो, जो अपना पे बनावा तो बनावांगे, जो करिए हमारे छोरे बनाने लाग रहे हैं। देखिए कितनी हसीन पारी आपां देखा आज अभिषेक और किशन के बाद, जिन पे आपां ने काफी उम्मीद थी भी छोरे चलेंगे और पावर प्ले में धुम्मा ठाओगे, नहीं चाले कोई बात नहीं भाई, सैमसन निकल के आ गया, बोला टेंशन ना लो, मैं बैठा हूँ, मन्ने दो थम बल्ला, मैं तारूंगा इनका सूड़। फील्डिंग के हिसाब से बॉल फेंकने लग रहे हैं, पर भाज दौड़ की कोई कमी नहीं है। एक नंबर का प्रोग्राम बिठा दिया, जो कहा था वो ही बताया। बैट के जुकरे बॉल भिड़ी, बोला दो, बोला ओके डन है। तिलक ने मारते रुक्का मार दिया था, दो, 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 और वो न्यू बोला ठीक, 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 ठीक। गदागद, गदागद, छोरा ने आड़े रेल बना दी थी, खतरा जरूर उठाया है, पर ये खतरे ठाणे पड़ेंगे, स्कोर पकड़ना है, लंबे शॉट मारने पड़ेंगे। दूर तक देख ले अपना रिंकू सिंह में भी भाई एनर्जी आ गई। शाबाशी दे ओड़े बैठे बैठे आंगली दिखा के, बहुत बढ़िया। पीछे हट लिया, पहले मार दिया मोगरा घुमा के, लंबा देखना पड़ेगा ना भाई, कोनी देखना पड़ा, सीधा पार। चीफ क्यूरेटर का दफ्तर पर जाली पर जाके टक्कर मारी है बाल ने। भाई साहब, आखिरी बॉल पर छोड़ दिया करो, वो ड्रिंक्स ड्रिंक्स करने लग गए ना, मेरे पे वो सुनी कोनी, मैंने तो अंदाजे तो कह दी, ड्रिंक्स में 14 रुपये होया रहे। हाँ, उठ गया मेरा वो, मोगरा मार दिया था मेरा, पर स्पीड बढ़ गई, फिर डटा नहीं गया। ये तो गोली चाल गई, पर मैं कड़ा रोका। इब तो लगेगी, 20 रन चाहिए सेकंड खातर। हाँ, बस का है। 60 रन टोटल चाहिए, आधे बनाने पड़ेंगे। बना देगा छोरा। तो तिलक भी 12 पे 23 बना गया। और अच्छा। दो या तीन चौके तो एक ओवर में मारे, वो फास्ट बॉलर को मारे। लेके क्या मैं नहीं खा रखा, रोटी खा के आऊंगा। ये खाए ले रुपया। वो फोन आ गया। हुड्डा, आड़ा अपन ने सैकड़ा देखण ने मिल सके है सैमसन का? भाई साहब, संजू एक नंबर का काम बिठाण लाग रहा है, 59 रन रह गए, 30 रन आड़े तै मार सके जी। कति तिलक वर्मा की बात कर ला, तकड़ा रिकॉर्ड है जी तेज गेंदबाजी के खिलाफ। और स्ट्राइक रेट 200 प्लस, ज्यूकर बॉल तम आगे फेंकोगे फुल लेंथ आली तो 200 तै फालतू, मतलब एक बॉल पे दो तै फालतू भटकावै है। आड़ै जुणसी आपां नै एक पार्टनरशिप की दरकार हो रही थी ना, इन दोनों छोरयां नै या बढ़िया बणा दी। इब जो चौधरी साहब के जाणे के बाद जो थोड़ा सा आपां नै एक बार डाउट पैदा हो गया था, भाई क्यूकर के बणेगा, तिलक नै बता दिया, मैं खड़्या हूं। थम माड़ा सा भी टेंशन ना लो, बाहर फेंकी है, घुमा के मारा, लेकिन स्पीड नहीं बण पाई शॉट के अंदर, सीधा हिट मार। कोनी लिकड़ण दे छोरा। सारां नै बोल्या, एक लाठी तो हाकूंगा। न्यू नहीं भाई, बड़ा माणस खातर बड़ी लाठी ल्याओ, जुणसी ले राखी है बिचली। सबने उस गेल आ जा भाई। अर स्वाद की बात क्या है ना भाई, संजू के साथ तिलक नै भी अपणी जो है ना रिदम पकड़ ली है। अर यो भी एक नंबर के घुमा घुमा के देण लाग्या, कोई मौका नहीं। कटाकेदार यो शॉट टेक्या छोरे नै, पार गई बात चौके खातर। कति जी आगे फेंकी थी, अरे आपां नै भाई तो बताई थी, बोला 200 प्लस का स्ट्राइक रेट है जो बॉल आगे फेंकेगा, और इस पर सीधा चौका जड़ दिया। ढोल आला नै भी एक नंबर का प्रोग्राम बैठा रखा है। बढ़िया पार्टनरशिप बणी चालण लाग रही थी, लेकिन भाई हेटमायर कसूता चुंबक छोरा है, छोड़े कोनी। ऐसी जो क्लासिकल कैच, ऐसी भयानक भयानक कैच भी पकड़ जा ना, भाई सोच भी नहीं सकता। और देखिए, जमा ऐन मौके पे बढ़िया उछळ्या और गपड़ दे ही, ज्यूकर छिपकली माच्छर नै खाया करै ना बल्ब धोरै, न्यू खा गया। क्या बात है भाई, छोरा नै आते अपणी बोहणी कर ली है भाई। यो हार्ड हिटर, छक्के मारणिया, चांद तारणिया, और पांड्या कह दिया करै छोरे नै, आड़ै जरूरत है, और वो काम बांध के दिखाओगा। आज फेर भाई प्रोड्यूसर भाइयां नै मेरे ते स्पेशल छूट दे राखी थी, भाई 15 ओवर के बाद मेरी छुट्टी हो जाती है, बस जाके बताता हूँ प्यारे भाइयां नै। मखा भाई आज तो मन्नै कसूता ए करड़ा स्वाद आ रहा था भाई, बेशक शांति राख ल्यो रे। तो बताते हैं प्यारे भाई, बोला जी बालक बच्चे आ रहे हैं, कोई दिक्कत वाली बात नहीं, आप जाओ भाई, आगे भतेरी भाई सारी उम्र करनी है कमेंट्री। तो मखा ठीक है भाई, सारे भाइयां नै बाय कर देता हूँ। मखा भाई राम रमी अपणी कल की। जाकर भाई मिल जाता अपणा टैक्सी आला भाई। मखा भाई फटाफट गाड़ी का जुगाड़ कर दे भाई। भाई नै जमा 2 मिनट के भीतर गाड़ी मंगा दी भाई। बैठ जाते हैं गाड़ी के अंदर। बोला जी कहाँ पर लेके चलो? मखा भाई सीधा ले चल ग्रांड हयात में। करीबन भाई 11:30 बजे के आसपास होटल में पहुंच जाता हूँ। उसके बाद बताता हूँ लुगाई नै, मखा भाई सवेरे सवेरे नमन की जो प्लेन है ना भाई, 8 बजे लिकड़ना पड़ेगा भाई, इसका झोला झंडी पैक कर दे सबतै पहले। बताता हूँ मखा भाई अपणी जहाज जो है ना 9:30 बजे आपां नै भी लिकड़ना पड़ेगा। उसके बाद अपणा कर दे भाई, लुगाई लग जाती है गद्दा का झोला झंडी पैक करने में। ये अपणे कपड़े लत्ते आल्ले पड़े थे भाई, ड्रायर ले रही थी, उस गेल मर मर हवा भाई, सारा सौदा सूखा सूखा धरण लग जाती है बक्सा में। इतणे में आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का फोन, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपकी वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं, उनके नाम हैं सोल ऑफ नेचर, पुलकित the power, Ram Siwach, Dinesh शर्मा, रवि जांगड़ा, अंकित राव और सोनू चहल भाई। कने झोले पैक भाई, पकड़ लेते हैं अपणी अपणी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।